ध्यानं ध्यायेन मल्लारिदेवं कनकगिरिनिवं मानसाभूषिताङ्गं श्वेताश्वं खड्गहस्तं विबुधबुधगणैः सेव्यमानं कृतार्थैः युक्ताङ्घ्रिं दैत्यमूर्ध्नां डमरुविलसितं नैश्चूर्णाभिरामं नित्यं भक्तेषु दुष्टं स्वगणपरिवृतं वीरमोङ्कारगम्यं मल्लारिं जगदानाथं त्रिपुरारिं जगद्गुरुं मणिविघ्नं मानसाकान्तं वन्देऽहं कुलदैवतं धर्मवते हर्षवते वाङ्मिणे ज्ञानरूपिणे कलिदोष विनाशाय मार्तण्डाय नमो नमः। कैलासराणा शिवचंद्र मौळे फणींद्र माता मुकुटीलाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझवीण शंभो मजकोणधारी सदानंदाचा